जय भोजपुरी जी भैयाबी के रिपोर्ट में पावर स्टार पवन सिंह जी के हनुमान चालीसा के बारे में बहुत ही खास खबर लेके आई बनी। तो वीडियो देखते रहीं। खबर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें और चैनल के जरूर सब्सक्राइब कर दें। जी आप सबके बता दी कि आप लोग के बीच में आज पवन सिंह जी के आवाज़ में हनुमान चालीसा के रिलीज कर दो गई बा। बता दी कि आप लोग हनुमान चालीसा पहले भी सुन ले होखे, लेकिन खास बात यह बा कि हनुमान चालीसा पवन सिंह जी के आवाज़ में सजावल गई बा, जो कि पवन सिंह जी हनुमान चालीसा के गौले बारे। बता दी कि पवन सिंह जी और शत्रुघ्न सिन्हा जी मिल के हनुमान चालीसा के बनौले वालों, जो कि गौले वालों, आप लोग बता दी कि काफ़ी अच्छा आप लोग लागे वाला भाई हनुमान चालीसा, जो कि कुछ अलग करे के प्रयास कर रहे। बता दी कि हनुमान चालीसा के संगीत के पायल देव जी, आदित्य देव जी काफ़ी मधुर संगीत में सजौले वालों, जो कि आप लोग के काफ़ी अच्छा ये हनुमान चालीसा लागी। बता दी कि कौन से चैनल पर हनुमान चालीसा के रिलीज कर गई बा, जो कि पवन सिंह जी के आवाज़ में काफ़ी अच्छा से गाना के बनावल गई बा। बता दी कि अपनी धुन नाम के चैनल बा, जो कि आप लोग ठीक से चैनल के नाम सुन ली, अपनी धुन। बता दी कि यह चैनल पर आज शाम के 6 बजे गाना के रिलीज कर गया है, यानी कि हनुमान चालीसा के 6 बजे रिलीज कर दे गया अपनी धुन नाम के चैनल पर। तो आप सब जाए यूट्यूब पर सर्च करिए अपनी धुन, आप सबके वहीं हनुमान चालीसा सुने के मिल जाए। तो आप सबके कैसन लागत हनुमान चालीसा पवन सिंह जी के आवाज़ में, आप लोग कमेंट करके जरूर बताएं। खबर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें और सने भोजपुरी के सारा खबर सबसे पहले पावे खातिर हमारी चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के जरूर दबा दें।